खोड़ सारा फ़नकार आहिनि जेके हिन फ़ानी जहान खे छॾे बि विया आहिनि। उहो कहिड़ो ख़ासि फ़नकार आहे जंहिं बाक़ी अव्हां जी शाइरी खे उन हिसाब सां पढ़ियो जंहिंमां तव्हां बि काफ़ी मुतासिर थिया? असल में हर कंहिंजी पंहिंजी चॉइस अलॻि आहे, फरमाइश अलॻि आहे, पसंदि अलॻि आहे। पर असांखे हक़ीक़त में असांखे लाड़ जो इलाही कुझु ॾींदा आहिनि, पर असां असल में न लाड़ जा न उतर जा। ऐं लाड़ में वञूं था त हीअ चवनि उतरादी आहिनि, जेकॾहिं अपर साइड वञूं था त हीअ चवनि लाड़ी आहिनि। त हीअ नवाब शाह ऐं हैदराबाद सिटी जेका आहे न, इहो विच आहे। त असांजो हक़ीक़त में मूंखे उर्स चांडे तमामु बहितरीनु ॻायो, सरमद सिंधी ॻायो, जीअं चेट में चई हो इंदुसि मां कतीब गुज़री वई, हीअ मुंद हथनि मां निकिरी वई, का साजन जी ख़बर न पई। जीअं सरमद अहमद मुग़ल में हो मुंहिंजो, रहे सदा सिंधूअ जी छोली, मारवड़नि जी मिठी ॿोली।